कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन के बटन को क्लिक करें। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये हरे राजा खान भैया और ये हरे गीतेश सिन्हा भैया, जिकर अभी नवा पिक्चर आने वाला है, जेमे महू काम करत हों, जेकर नाम है मया के धोखा करके। हमन अभी शूटिंग लोकेशन में हावन, बहुत ही बेहतरीन पिक्चर आने वाला है, तो मया बनाए रहू इसने और रेडी रहो, बहुत जल्दी आने वाला है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राजा भैया से पूछथन, कैसे लगत हे लोकेशन? बहुत बढ़िया हे लोकेशन हा, अउ डरावना काफी लगत हावे। ये गांव हा पूरा खंडहर हो गए, वीरान हो गए गांव हा। गीतेश भाई, आप मन ला कैसे लगत हे यहाँ के लोकेशन, फिल्म शूटिंग करे बर जात हे? लोकेशन एक नंबर, यहाँ पर हम बहुत बढ़िया शूट कर सकते हैं। शूटिंग के लिए बेहतर जगह है, इससे और बेहतर शायद हम लोगों को और कहीं नहीं मिली। और हमारे पिक्चर के लिए एक नंबर है, बहुत जल्दी आप देख पाएंगे मया का धोखा। संगवारी हो, संगवारी हो, हमन आए हन शूटिंग लोकेशन में। एक ठो बहुत ही बेहतरीन पिक्चर बनने वाला है, मया के धोखा। और ये भैया हरे राजा खान और ये भैया हरे कैमरामैन, जेकर फिल्म के शूटिंग ये भैया करत हे। तो बहुत ही बेहतरीन पिक्चर बनने वाला है और सब साथ में मिलके बनात हन पिक्चर ला। तो बहुत जल्द पिक्चर आने वाला है, तो मया बनाए रहू और देखे झन भुलहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपन हते घूम के ले। हाँ, जय जोहार। स्टार्ट करबे, बताबे भी है। चलो। ओके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन आए हन शूटिंग लोकेशन में। एक ठो बहुत ही बेहतरीन पिक्चर बनने वाला है, मया के धोखा। और ये भैया हरे राजा खान और ये भैया हरे कैमरामैन, जेकर फिल्म के शूटिंग ये भैया करत हे। तो बहुत ही बेहतरीन पिक्चर बनने वाला है और सब साथ में मिलके बनात हन पिक्चर ला। तो बहुत जल्द पिक्चर आने वाला है, तो मया बनाए रहू और देखे झन भुलहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो, एक्शन। अरे, जंगल में शूट करबो ने। कोर्राडीह के एक ठो पत्ता खाओ, बेहतरीन स्वाद है, एक में 3-4 दिन तक जी सकते हो। या हमन ला फेर अउ टोर के खाना है का तो? नहीं, नहीं, नहीं भाई, गाँव के। 1:13:34, एक्शन। चल तोर बता करो करे सीख कैसे। अरे भाई के राहत ले कॉलेज में। देखना कति ले तू। कैमरा देखना। रेडी, टेक 1। 1:13:38, एक्शन। अरे कोन हे मोर भाई ला हाथ लगाई देखी? मैं, हम मन मारे। अरे। तै बने संभरे पहिने करना रानी रे, मोर दिल के तै सोन चिरैया। तै मोर रस्ता जोहत रहिबे दिनों दिन, आहौं बन के मैं सगा देखैया। हेलो फ्रेंड्स, यहाँ पर हम फिल्म की शूटिंग के लिए आए हुए हैं, जिसमें वरुण साहू जी, जो कि मेकिंग वीडियो बनाते हुए, और यहाँ पर हमारे सभी कलाकार, जो कि राजा खान जी, लोकेशन सीन समझाते हुए, और यहाँ पर कैमरामैन हमारे गीतेश डड़सेना जी और हमारे और अन्य सदस्य, जो कि इस फिल्म को शूटिंग करते हुए आप लोगों को नज़र आ रहे होंगे। तो मेरे भाइयों, इस फिल्म को ज़रूर देखिए और शेयर कीजिए। Thank you. so much. Varun, Prince, action. बड़ा भयानक टाइप है। Good shot, good. Chandra भैया। अच्छा, ठीक है। अब ते दौड़ेस ना ए पार। जब ते दौड़ेस ना, उस टाइम अपन कपड़ा के निशान है। अभी तो दौड़ना है बस। बड़े देखते हैं। हेलो फ्रेंड्स, हम लोग अभी ये फिल्म का शूटिंग कर रहे हैं। ये देखिए, हमारा सेटअप आया हुआ है यहाँ पर। ये हमारे राजा भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये हमर फैन हरे, बहुत दूर से मोर को मिले बर आहे। एक मिनट, एक मिनट तो आना। प्लीज पैसा ले ले यार, आना। ये आप मन के मया दुलार नहीं तो का, इसने मया दुलार। सभी भाई लोग यहाँ पर सेटअप में हैं और हमारे वरुण भैया जी जो इस फिल्म का मेकिंग वीडियो बना रहे हैं स्पेशली। ठीक है भैया, जरूर देखिएगा हमारा फिल्म। डोर तक पूरा छूट जाना चाहिए, ठीक है? ओकरे तरफ। छोड़ा के माया के डोर, तैं दिल टोर के चल दे मोर। बस ये रहिसे, एक गाँव जाना रहिसे। गाड़ी आ जाते हो जल्दी। ले जा भाई, लेकिन मोर काम रथे भाई, थोड़ा जल्दी आ जाबे। ठीक है ना भाई, मैं आ जाऊँ। ये ले रे भाई। दिनेश भाई खाली है आज? हाँ, खाली तो है। तो चल ना भाई, साथ में चलथन फिर। चल। ठीक, चल। बात है भाई। थोड़ा सा जगह दे। Ready, action. आज तैं बाँच के कहाँ जाबे? आज तो तोला छोड़न नहीं। सही में भैया। कट। थोड़ा सा ना सामने आवे ये साइड, है ना, ताकि चेहरा तोर भी आए। ठीक है? डायलॉग बोला, तोर चेहरा दिखना चाहिए ना। सही में भैया आज नहीं छोड़ा। स्वागत है। आप टिकटॉक के इतने बड़े स्टार बन गए हैं, इतनी सारी 17-18 लाइक आप कैसे बटोरते हैं? इस कामयाबी के पीछे किसका हाथ है? जनता जवाब चाहती है। मोला तो टिकटॉक बनाई में टोनी टोन मन पांग दे रहिसे, फिर बैगा वैगा धर के बोकरा वोकरा पूजे हों, तब 17-18 लाइक मिलत हे। छुरा मन खुच खुच ले मारिस हे। अरे काकर हिम्मत हे मोर भाई ला मारे के? ओ छी छुरा मन। अरे चलात रे, देखो, तोड़ डालेगा, फोड़ डालेगा। अरे कमजोर ला का हाथ लगात हो? अरे हाथ लगाना हे, मोला लगा के देख। अरे देख ना। अरे भाई मन के हाथ धर दे। गुड मॉर्निंग, क्या नाम आपका? सर, मोर नाम अपरिचित है। तुमन का करत हो भैया? महू आलम का भैया? सर, एकर नाम भैया है सर। मेरा जला पाए, तेरा नाम भैया।